काय चटनी म खाहूं, निसन्नीच खाहूं। भाग रे रोगहा, दोती त तेहा, नी खाना हे त मत खा निपोर के। ठीक है निपोर की, मेरा धंधा ठीक से नहीं चलती, इसीलिए तुमको पताल सस्ता लगा देती, वरना मोर निपोर नहीं लगाती। पताल ला तो मैं ही लेके जाहूं। छोटा डॉन कथे मोला, छोटा डॉन। आज बता सारा। अउ लड़बे, बता था ना सारा तोर घिचौड़ी धर के। ए दई। हाय रे ददा, रोपा लगाई म फट जात हे। साले कनिहा ह अइसे पिरात हे, जना मना कोनो लोढ़ा म कुचर दे हे कस। ददा रे कनिहा पीरा, बैठों दे खटिया में। चल कोई ना, दबा के भात खाहूं तहन सब ठीक हो जाही। दई, ए दई, कहाँ हस वो? हाँ, बता ना रे मोर गोल्लर बेटा, का हो गे? रोपा लगा के आए हों त बिकट भूख लाग गे वो, भात हेर के दे ना। त हाथ गोड़ ला धो ले रे जुटहा। हाँ? अब वो हाथ वाथ ला धोए बर नहीं लागे, मइलाहा हाथ में खाबे ना त भात साग के स्वाद ह बढ़ जथे। हाथ तोरे कुकुर नहीं तो एकदम असधा छरस रे तेहा। तेहा का जानबे वो, बिना हाथ गोड़ धोए खाबे त कतना स्वाद आथे भात साग के तेला। जा रे रोगहा, किसनो खास तेहा। चल बैठ त खाए बर, पानी आनत हों मेहा। ले जल्दी जल्दी लान दई, बिक्कट जोर से भूख लागत हो, बहिना निमान से गौकिन। रहा न रे कुकुर आनत हों, एकदम जी छुट्टा छो गे हस, कुकुर नहीं तो। ए दे धर, जी छुट्टा नहीं तो। भात ला हेर के आत हों मेहा। प्यास लागत तो हे, पानी पी लेथों एक कन भात के आत ले ता। ये साले पानी ह कइसे लागत हे कथों? बस्साय बस्साय बरोबर। दई, का रे टूरा, जी छुट्टा कहीं के एकदम मर जात हस, आनत तो हों भात ला। हाँ? ओला नी कहत हों, कहूँ हा, ए पानी ह कामा के हरे, बस्साय बस्साय बरोबर लागत हे कहत रहेंव। अरे हाँ, बताए बर भुला गेंव बेटा, ओ काहे ना के घर में पानी सिरा गे रहिसे, त सेप्टिक के लान के दे हों। हे भगवान, इसने कोनो पानी आन के दी। ओ पानी ह कछु नी होय रहिस रे टूरा, उद्दे आन के भर रहे हों ओ पानी ला सेप्टिक में। साफ सुथरा रहिस हे पानी ह। अरे, अउ मैं साले फालतू के एती एक्टिंग करत हों, ले ना। चल साले ला, साफ सुथरा रही त पी लेथों इहीच ला, नी लागे। ले, खा रे टूरा अब। कामा खाहूं त दाई? एमे तो साग वाग कछु नहीं दिखत हे। त साग वाग रही तब तो दिखी रे टूरा। घर में कुछु साग नहीं हे, पताल बस बांचे हे दू ठा। पताल? दाई त मोर बर पताल चटनी पीस देना वो है। वाह रे कुकुर, भारी पताल चटनी खवैया होथस। जानत भी हस, ओकर टमाटर के रेट कतना हे तेला? कुछ नहीं मिले तोला, तोला खाना हे तिसने खा, निसन मत खा। मोर निपोर नी खाए भात साग त फेर। खाहूं त पताल चटनी म खाहूं, निसन नीच खाहूं। भाग रे रोगहा, दोती त तेहा, नी खाना हे त मत खा निपोर के। जा, तोर शक्ति हे ते पताल लेके आबे अउ खुद चटनी पीस के खा लेबे। अरे ददा रे, ते मोला चैलेंज करत हस दई। अब देखबे तेहा, भले मोर में चड्डी ल बेच दूं, लेकिन पताल ल जरूर लेके आहूं, कतनो महंगा रहाय। हाँ, हाँ, जा ता, आज बाजार घलो हरे, देखत हों तोर चैलेंज ला मेहा, कतना चैलेंज देथस ना, जी छुट्टा नहीं तो। देख लेबे दई तेहा, आज तो मैं किसनो करके लाहूं पताल। अउ तुम्हर आगू में चटनी पीस के तुमन ला टूहू टूहू बता के खाहूं, देखबे। All the best. अरे ददा रे, अतना कॉन्फिडेंस। ते देखत रह दई, ते मोर गुस्सा ल बढ़ा देस। अब देखबे, मैं 1.5 किलो पताल धर के आहूं, 1.5 किलो। अउ नहीं तो सके रे टूरा, 1.5 किलो पताल लाने बर, ए घर में मुख मत दिखाबे तेहा। दाद रे, अतना बेइज्जती मोर गा। साले 1.5 किलो पताल के पुरतन नहीं हों मैं हा। ले सब्जी, ले सब्जी। ए सब्जी वाली आती तुम्हरे गांव मा, नोनी बाबू ले हे आती जी। मैं ता रंग बिरंग के सब्जी लाती जी। ये सब्जी वाली आती तुम्हरे गांव मा, नोनी बाबू ले हे आती जी। ए दे मिल गे सब्जी वाला हा। मोर दई ला चैलेंज करे हूँ करिया भाई, आज मैं पताल लेके जाहूँ 1.5 किलो। हाँ हो ना बे, लेके जाबे। हाँ भाई चंडेश्वर, कैसन आग बबूला असन दिखत हस भाई? गुस्सा में हावों, त आग बबूला नहीं देखूं साले बेटा। त तेहा काबर अतना गुस्सा में हावस बे? अरे भाई रे भाई मोटू, अपन दई ला चैलेंज कर डारे हे, अतना महंगाई में टमाटर धर के जाहूं 1.5 किलो कहिके। पताल चटनी बिना भात नहीं खाऊं कथे निपोर के हा। अच्छा अच्छा सब्जी लेती तो मेरे पास आती निपोर की, वरना मेरे जैसा सब्जी कन्हो दहान नहीं पाती। वहा दे बे, ओदे सब्जी वाला चिल्लात हे, चल ओकरे कर लेबो पताल। सस्ता लगा दिही तैसे लागथे। हाँ, ले चल ता, महूँ चल देथों साथ में तोर। हव गा हबीबी, कैसे लगात हस साग सब्जी मन ला? अरे वैसे तो महंगा होती, लेकिन तुम्हारे लिए सस्ता लगा देती। तुमको क्या मांगती, तुम बताती, मैं अभीच तुमको देती। अइसे का? त मोला तेहा 1.5 किलो पताल दे दे। अरे मियाँ, ये तुम क्या मांग लेती? का होगे हबीबी? पताल बस तो मांगे हंव, निपोर के। क्या होती कि सब सब्जी तो सस्ता होती, लेकिन पताल बस महंगा होती। ले ना निपोर, अब ते बलाय हस तेकर सेती ना आय हन तोर करा साग ले। त ले ना, अच्छा सस्ता लगा दे भाई एक कन। चल त ठीक है निपोर की, मेरा धंधा ठीक से नहीं चलती, इसीलिए तुमको पताल सस्ता लगा देती, वरना मोर निपोर नहीं लगाती। त कतना लगाबे हबीबी पताल ला? वैसे तो 150 रुपया किलो होती, मगर तुमको 100 रुपया किलो में दे देती। देख भाई चंडेश्वर, सस्ता लगात हे तोर बर, अभी सही मौका है बेटा, ले ले। अब भाई, ले तो लेते हंव, फेर 60 रुपया बस धर के आहूं यार। हत रे साले, अउ वह पताल ले बर निकले हे साले हा। ले ना भाई, तुमन 20-20 रुपया दे देव ना है, तहन 100 रुपया हो जाही। ले ना भाई करिया है, 20 रुपया दे ना भाई है। मोर दाई ला चैलेंज करके आय हंव भाई घर ले गुस्सा गुस्सा में। पताल धर के नहीं लेगहूं घर में त मोर घनघोर बेइज्जती हो जाही भाई करिया, समझ यार। एक तो इसने मोर इज्जत नहीं है घर में। ले ठीक है बे, महूं अब 20 रुपया धर के आ रहे हंव, नाश्ता करे जाहूं, समोसा मोसा दबाहूं कहिके। अरे भाई, त देथस है? हाँ बे, ले देत हूँ, चल। चल बे, अइसे बात है, करिया तको देत त महूं दे देत हूँ 20 रुपया तोहरे, चल। अरे भाई, तुही मन तो मोर लंगोटिया यार हो यार। चल बे, अब ज्यादा मत फेंक, चल ले जल्दी पताल ला। चल त हबीबी, 1 किलो दे दे पताल ला। 1.5 किलो आनहूं कहिके कहे हंव, लेकिन मोर दाई थोड़े जानही कि 1 किलो धर के आत हूँ कहिके। ठीक है निपोर की, मेरे पास 1 किलो बस पताल होती और वो भी मैं तुमको दे देती। बाकी पताल सरहा सरहा होती, इसलिए 1 किलो बस निकलती। हाँ तो सरहा सरहा तोरे कर रखे रह निपोर, चल मोला 1 किलो बने बने वाला पताल दे, चटनी पीस के खाहूं मैं तो मजा आ जाए आज गरम गरम भात में। ये लो तो फिर, इसमें पूरा 1 किलो पताल होती, पहले से तौल तुला के रखी होती। अइसे का? चल ठीक है ता। ए ले धर तोरो पैसा ला। पताल मिल गे रे, पताल मिल गे रे, अब तो खाहूं मैं चटनी। ले बे साले, गाना ल बाद में गात रहबे, चल अभी घर कोती जाथन। अबे सारा पताल वाला। बोलो मियाँ, तुमको क्या मांगती? चल जल्दी से 2 किलो पताल तौल, अउ पैसा 1 रुपया नहीं मिले। साले तुम कौन होती बे मेरे को गाली देने वाली? अबे साले सब्जी वाला, छोटा डॉन हरों मैं यहाँ के, छोटा डॉन, इज्जत से बात करने का, समझेस नहीं? वरना बेटा तोर पिछवाड़ा में अतना छेद करबो कि ते पागल हो जाबे। पादों कति ले अउ सांस कति लों कहिके। मेरे से गलती हो जाती भाई छोटा डॉन की, मेरे को माफ करती प्लीज, मैं तुम्हारा पाँव पड़ती। चल ठीक है बे, जल्दी से 2 किलो पताल तौल, निसन तोर घेचरा दबा दूं। पताल तो नहीं है सरकार, 1 किलो होती, लेकिन उसको भी तीन लोग लेके अभीचे जाती, और मेरे पास टमाटर नहीं होती, जो भी बचा होती वो सब सरहा सरहा होती। सारा टमाटर ला धर के नहीं जाहूं, त मोर बॉस ह मोला टमाटर चटनी असन पीस दिही। नहीं, मोला किसी भी कीमत में पताल चाहिए। चल बता बे हबीबी, अभी अभी तोर करा ले पताल लेगिस, ते मन कति डाहन गिस? हमन उकर पताल ला जबरदस्ती छीन के लेगबो। वो तीनों लोग इधर जाती अभीचे कुन। चलो बे जल्दी, निसन ओमन घर चल दिही। मोला कोई भी हालत में वो पताल चाहिए, मतलब चाहिए। जी बॉस। हाय दादा रे, मैं बाल बाल बचती, वरना मेरा काम अभी खत्म हो जाती। बने सस्ता मिल गे भाई पताल हा, मजा आ गे। वही रे, यही टूरा मन हरे कस लागथे पताल वाला मन। अबे ओ टूरा हो। कोन रे? कोन हे अभी टूरा हो कहिके चिल्लाथे साले हा? अबे मैं बोलेंव मैं, छोटा डॉन। छोटा डॉग मतलब कुकुर, छोटे कुकुर। अबे सारा, छोटा डॉन मतलब बहुत बड़े गुंडा। देख, ते अगर मोर बात मान जाबे चुपचाप, त मैं तुमन ला कोई ला कुछ नहीं करूं। अउ अगर कहीं मोर बात ला नहीं मानेस, त तुंहर मुंह मन ला भैंसा चोता में एकदम रंग दूं। का बात हरे बे, बता, का बात हरे? ते ये पताल ला मोला दे दे बेटा, निसन तोर हड्डी ल मुरकेट दूहूं। सारा बेटा, नानचुक मुंह अउ बड़े बड़े बात करथस। तोला पताल तो का, ओकर फोकला तक नहीं दों साले, नहीं तो। अच्छा, तब देख मैं का करत हूँ। अबे टूरा, चल जा एला मार। जी सरकार। ए दई, सारा बेटा हो, तुमन मोला मारे हो। अब देखो मैं काय करत हूँ। बे मोटू करिया, हाँ बोल ना बे। मारना है का सारा मन ला? हाँ हाँ, मारो सारा बेटा मन ला, सब झन ला। बेटा, आ जाओ, आ जाओ, हमू मन बतात हन तुमन ला। पताल ला तो मैं ही लेके जाहूँ। छोटा डॉन कथे मोला, छोटा डॉन। बे मोटू करिया, चलो मारो सारा बेटा मन ला। तहू मन मारो रे मोर भैंसा हो। आज बता सारा। अउ लड़ बे, बता था ना सारा तोर घिचौड़ी धर के। ए दई, ए ले ले, अउ मार बे। साले हो, थक गया मैं हा। साला चोर, अउ लड़ाई करबे? अउ बन ना, साले छोटा डॉन, छोटा डॉन। चुप हो बे साले हो, पूरा हड्डी पसली मन पिरा डलिस लड़ाई झगड़ा में। मोर तो कनिहा टूट गे तइसे लागथे भाई। हाँ, झगड़ा करके आराम करत हूँ तो कतई मस्त जहर लागत तबाही। अबे, ओदे पताल करा कुकुर आथे बे। हबे, हबे, बड़े जान कुकुर ए। छू, छू, भाग, भाग, भाग ओकरा ले, भाग, भाग, छू। देखे, देखे सारा बेटा हो, तुंहर सेतन पताल ला कुकुर ह लेग गे। सारा टेंगना, पताल हमर, अउ हमी मन ला रोग झाड़थस रे। सारा झगड़ा नइ कर रहते त अभी पताल ला धर के लेग जातेंव घर, अउ पताल चटनी खात रहतेंव, मोर चैलेंज तको कंप्लीट हो जातिस। मोटू करिया, मारो सारा बेटा मन ला फेर। इकर मन के सेतन हमर पताल ला कुकुर ह लेग गे, मारो सारा मन ला। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया ना।